ऑन दी अर्थ स्टेशन, ठीकु आहे। कहिड़ा हेठियनि मां जेको आहे सो सैटेलाइट रिसीवर आहिनि जेके अर्थ स्टेशन, जेकी अर्थ ते स्टेशन हूंदी जिथे उहो रिसीव कंदा, उते हिननि हेठियनि मां कहिड़ा सैटेलाइट रिसीवर हूंदा? DTH सैटेलाइट इक्विपमेंट, मोबाइल रिसेप्शन इक्विपमेंट इन एयरक्राफ्ट या सैटेलाइट टेलीफोन। हाणे हीउ जेको आहे इहो पाण इलाही डिटेल में पढ़ी आया आहियूं। मूंखे नथो लॻे त हिन में तव्हांखे का मुश्किल थियणु घुरिजे। हीउ ऑल ऑफ देम थींदो, टई थींदा आहिनि, ठीकु आहे। हिन खे पाण डिटेल में पढ़ियो आहे, हिते वरी ॿीहर पढ़ण जी ज़रूरत न आहे। जंहिंखे सम्झ न आहे त उहो वञी करे लेक्चर उहो सेम ॿीहर ॿुधे, सही आहे। हाणे हिते DTH आहे, DTH जो जेको आहे सो फुल फॉर्म छा थींदो आहे? डायरेक्ट टू होम। इहो बि तव्हांखे ख़बर हुजणु घुरिजे। ठीकु आहे, DTH मतिलबु डायरेक्ट टू होम। फर्स्ट आर्टिफिशियल सैटेलाइट, पहिरियों आर्टिफिशियल सैटेलाइट कहिड़ो स्पंडिंग हुयो? ठीकु आहे, इहो पाण ख़बर आहे, रशिया ॾिनो, कॾहिं ॾिनो? 1957 में ॾिनो, सही आहे। उन खां पोइ नासा आहे। हाणे नासा जो फुल फॉर्म छा आहे? इहो त तव्हांखे अचणु घुरिजे। नेशनल एरोनॉटिक एंड स्पेस एडमिनिस्ट्रेशन। नेशनल एरोनॉटिक्स एंड स्पेस एडमिनिस्ट्रेशन, ठीकु आहे। उन खां पोइ आहे दी फर्स्ट टू वे कम्युनिकेशन एक्टिव सैटेलाइट। जेको टू वे कम्युनिकेशन एक्टिव सैटेलाइट आहे, रिपीटेड क्वेश्चन अथव, ठीकु आहे, बार बार चए थो, उहो कहिड़ो आहे? टेलीस्टार, सही आहे। उन खां पोइ सैटेलाइट आर क्लासिफाइड इनटू टाइप्स। हाणे सैटेलाइट्स खे पाण केतिरनि जेको आहे सो टाइप्स में क्लासिफाइड कयूं था, सही आहे। इहो पाण पंहिंजे टॉपिक्स में पढ़ी आया आहियूं ऐं इलाही डिटेल में पाण हिनखे पढ़ियो आहे, सही आहे। त मूंखे नथो लॻे त तव्हांखे हिन ते वरी ॿीहर ॿुधाइण जी ज़रूरत आहे। वरी बि तव्हांखे ॿुधाईंदा त हिन में सैटेलाइट्स खे पाण क्लासिफाइड कंदा आहियूं 9 टाइप्स में, ठीकु आहे। GPS स्टैंड फॉर, हा इहो त तव्हांखे अचणु घुरिजे। जियो स्टैंड फॉर, इहो बि तव्हांखे अचणु घुरिजे, ठीकु आहे। जियो स्टैंड फॉर, हिनखे ॿुधाइण जी ज़रूरत आहे। जियो स्टेशनरी सैटेलाइट, ठीकु आहे। GPS स्टैंड फॉर ग्लोबल पोजिशनिंग सिस्टम। उन खां पोइ आहे 31 ते, अ कम्युनिकेशन सैटेलाइट यूज़ डैश टू ट्रांसमिट सिग्नल। हाणे सैटेलाइट जेको कम्युनिकेशन सैटेलाइट आहे उहो छा यूज़ कंदो आहे? ट्रांसमिट सिग्नल करण लाइ। एंटीना, हाणे तव्हांखे ख़बर आहे एंटीना त रिसीव कंदी आहे, ठीकु आहे। ट्रांसपोंडर आहे, ठीकु आहे। ऑसिलेटर, ट्रांसपोंडर यूज़ कंदो आहे। हाणे छा आहे, जॾहिं अपलिंक वेंदो आहे न हेठां का बि अपलिंक वेंदो आहे मथे, त मथे उते जेको सैटेलाइट में ट्रांसपोंडर हूंदो आहे जेको बूस्ट कंदो आहे सिग्नल खे, ठीकु आहे। पोइ वरी डाउनलिंक में हेठि मोकिलींदो आहे रिसीविंग जेकी स्टेशन हूंदी आहे उते, सही आहे, जिते एंटीना लॻल हूंदी आहे। त कम्युनिकेशन सैटेलाइट यूज़ कंदो आहे ट्रांसपोंडर, ठीकु आहे, टू ट्रांसमिट सिग्नल, ठीकु आहे। ऐं ट्रांसपोंडर जो कमु छा आहे? इट बूस्ट सिग्नल, ठीकु आहे। मैक्सिमम डिस्टेंस कवर्ड बाय सैटेलाइट कम्युनिकेशन केतिरो कंदो? मैक्सिमम 1500 किलोमीटर। इहो बि रिपीटेड क्वेश्चन अथव। त जेको सैटेलाइट कम्युनिकेशन आहे उनजो मैक्सिमम डिस्टेंस कवर एरिया केतिरो आहे? उहो 1500 किलोमीटर। उन खां पोइ मेन कंपोनेंट इन सैटेलाइट कम्युनिकेशन, अपलिंक, डाउनलिंक, ट्रांसपोंडर, टई आहिनि। अपलिंक तव्हांखे ख़बर आहे मथे जॾहिं डेटा वेंदी, मथे वेंदी त सैटेलाइट में ट्रांसपोंडर आहे, इहो सिग्नल खे बूस्ट कंदो, उहो वापसि डाउनलिंक जेको रिसीविंग स्टेशन आहे उते मोकिलींदो, सही आहे। ऑल उन खां पोइ फंक्शन ऑफ ट्रांसपोंडर। ट्रांसपोंडर जो फंक्शन मां तव्हांखे पहिरियों ई ॿुधाए चुको आहियां, छा कंदो आहे? इट बूस्ट इनकमिंग सिग्नल। जेके बि सिग्नल ईंदा आहिनि, ठीकु आहे, अपलिंक मां हिनखे बूस्ट करे वापसि डाउनलिंक ॾे मोकिलींदो आहे। उन खां पोइ हाउ मेनी टाइप्स ऑफ ऑर्बिट आर प्रेजेंट इन सैटेलाइट कम्युनिकेशन। सैटेलाइट कम्युनिकेशन में केतिरे क़िस्म जा ऑर्बिट आहिनि, सही आहे। त सैटेलाइट कम्युनिकेशन में केतिरे क़िस्म जा ऑर्बिट आहिनि? 4 क़िस्म जा, ठीकु आहे। उन खां पोइ जियो स्टैंड फॉर, ठीकु आहे, जियो स्टेशनरी अर्थ ऑर्बिट, ठीकु आहे। लियो लो अर्थ ऑर्बिट, मियो मिडिल अर्थ ऑर्बिट, हियो हायर अर्थ ऑर्बिट। हिनखे पाण डिटेल में पढ़ी आया आहियूं पॉइंट उन में लेक्चर्स में। उन खां पोइ आहे सिंपल एक्स टाइप ट्रांसमिशन ऑब्ज़र्व। त सिंपल एक्स टाइप जेकी ट्रांसमिशन ऑब्ज़र्व कई वेंदी आहे उहा छा में कई वेंदी आहे? टीवी में कई वेंदी आहे, रेडियो में या टेलीफोन में, त उहा टीवी में कई वेंदी आहे, ठीकु आहे। GPS वाज़ लॉन्च्ड इन, ऐं GPS खे कॾहिं लॉन्च कयो वियो, ठीकु आहे। इहो पाण इलाही जेको आहे सो डिटेल में हिनखे पाण पढ़ी आया आहियूं, ठीकु आहे। उन खां पोइ GPS इज़ ऑपरेटेड बाय USA, ठीकु आहे। GPS वाज़ लॉन्च इन 1973। उन खां पोइ आहे डैश इज़ रिप्रेजेंट ऑन द सैटेलाइट ऑफ GPS टू कंट्रीब्यूट द एक्यूरेट टाइम इंफॉर्मेशन।
छा अहिड़ी कहिड़ी शइ हूंदी आहे जेकी सैटेलाइट में हूंदी आहे, जेकी एक्यूरेट टाइम इंफॉर्मेशन ॾींदी आहे, सैटेलाइट में बि हूंदी आहे ऐं हेठि जेकी रिसीविंग स्टेशन हूंदी आहे उते बि हूंदी आहे, उनखे पाण छा चवंदा आहियूं, एटॉमिक क्लॉक। सही आहे। उन खां पोइ आहे गैलीलियो सिस्टम, पाण पढ़ी आयासीं। नेविगेशन जो सिस्टम आहे इहो कंहिंजो आहे, यूरोप जो आहे, यूरोपीय यूनियन जो, EU जो, ठीकु आहे। कंपास कंहिंजो आहे, चाइना जो आहे, ठीकु आहे। यादि कयो रशिया जो पाण पढ़ियो आहे, ठीकु आहे। जापान जो बि पढ़ियो आहे ऐं इंडिया जो बि पढ़ियो आहे। इंडिया ऐं जापान जो छा आहे, इहो रीजनल आहे, बाक़ी उहे मेजर जेके आहिनि 4 आहिनि। सही आहे। दी मैथामेटिकल प्रिंसिपल इन्वॉल्व इन GPS। हाणे GPS में मैथामेटिकल जेको आहे सो प्रिंसिपल उहो कहिड़ो इन्वॉल्व हूंदो आहे, उहो हूंदो आहे ट्राइलेटेरिएशन, ठीकु आहे। इन जी प्रोनाउंसिएशन थोरी तव्हां यादि रखी सघो, ट्राइलेटेरिएशन, ठीकु आहे। उन खां पोइ आहे सर्विसिस ऑफर्ड बाय GPS। हाणे GPS पाण कहिड़ी कहिड़ी सर्विस ॾिए थो, पोजीशन पाण खे ॿुधाए थो, नेविगेशन ॿुधाए थो, टाइमिंग ॿुधाए थो, ठीकु आहे। पोजीशन या पोजीशनिंग, ठीकु आहे, नेविगेशन एंड टाइमिंग। सही आहे। उन खां पोइ आहे दी सैटेलाइट प्लेस इन दी कंस्टलेशन ऑफ GPS अरेंज इन टू डैश ऑर्बिटल सराउंडेड टू अर्थ। त उहो सैटेलाइट जेको कंस्टलेशन जेको GPS आहे उन में उनखे जेको आहे सो अरेंज कयो आहे केतिरनि ऑर्बिट में, जेको सराउंड करे थो हिन अर्थ खे, त उनखे केतिरनि में कयो वियो आहे, 6 में। सही आहे। उन खां पोइ दी टर्म इपोच इन GPS इज़ कोडेड सीक्वेंस ऑफ। हाणे इपोच जेको आहे इहो GPS में हिकिड़ो टर्म हूंदो आहे जेको कोडेड कयो वेंदो आहे। इन कोडेड छा में कयो वेंदो आहे, टाइम ऑफ अराइवल, TOA, ठीकु आहे। टाइम ऑफ अराइवल। सही आहे। उन खां पोइ हाउ मेनी सैटेलाइट ऑन द सरफेस ऑफ अर्थ आर यूज़ सो डैट दी लोकेशन कैन प्रोसीड। इहो पाण पढ़ी आया आहियूं, 3 क़िस्म जी मां तव्हांजी लोकेशन ॿुधाई लेक्चर में, ठीकु आहे। त इन जो सुवाल, इन जो जवाबु छा थींदो, 3। सही आहे। उन खां पोइ आहे डिवाइस एल्टीट्यूड कैन बी मेयर्ड यूज़िंग सैटेलाइट। केतिरा सैटेलाइट तव्हां यूज़ करे जेको आहे सो हिकु डिवाइस जो एल्टीट्यूड खे तव्हां मेयर कंदा हो, त 4 सैटेलाइट यूज़ करे, ठीकु आहे। करंट GPS कंसिस्ट ऑफ मेजर सेगमेंट, ठीकु आहे। त जेको करंट GPS आहे, ठीकु आहे, इहो केतिरनि मेजर सेगमेंट्स से कंसिस्ट करे थो, यानी जा मेजर जेको सेगमेंट्स आहिनि उहे केतिरा आहिनि, त उन मेजर सेगमेंट्स केतिरा आहिनि, 3। सही है। The system that use the sun as a source of electromagnetic energy and record the naturally radiated and reflected energy from the object is called। त जॾहिं सिज खां जेको आहे सो उहो कहिड़ो सिस्टम आहे, जॾहिं सिज खां तव्हां जेकी सोर्स ऑफ एनर्जी आहे उहा तव्हां सिज खां वठंदा आहियो, इलेक्ट्रोमैग्नेटिक एनर्जी, ठीकु आहे। उनखे रिकॉर्ड कंदा हो ऐं उहो जॾहिं नेचुरली रेडिएट थींदियूं आहिनि, वापसि वेंदियूं थींदियूं, रिफ्लेक्ट कंदियूं एनर्जी खे, त उन ऑब्जेक्ट खे जेको लॻंदियूं आहिनि, त इन सॼे सिस्टम खे छा चइबो आहे, त इनखे पैसिव रिमोट सेंसिंग थींदो आहे। एक्टिव रिमोट सेंसिंग में छा हूंदो आहे, त जेको सोर्स हूंदो आहे एनर्जी जो उहो उन जे अंदरि ई हूंदो आहे। जीअं मां तव्हांखे कैमरा जी फ्लैश वारो एग्ज़ाम्पल ॾिनो हो, तव्हांखे यादि हूंदो, ठीकु आहे। त हीअ हिन जा मेजर मेन इम्पोर्टेंट MCQs आहिनि। हीअ तव्हां ॾिसी छॾियो। मूंखे नथो लॻे त हिन खां ॿाहिरि को ॾेई सघे त हिन मां उहो क्वेश्चन। वधीक तव्हां लेक्चर ॿुधो त आई थिंक इहे तव्हां लाइ मोर देन इनफ थी वेंदो इन शयुनि मां।